जय सेवालाल भियाओ, तम देख रे छो यूट्यूब चैनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चैनल पर तम नवीन वेणो तो like, share, subscriber करेर अजिबात भूलो मत। तो भियाओ, तमने वाटरो वेणो, आकाश भिया अबे नवनवीन कॉमेडी वीडियो जल्दी जल्दी का काढरो कोनती। पण भियाओ, एकच प्रॉब्लेम छ, पुण्यतिथी, जयंती आणि जो यात्रा रच आपण तांडेमाई घर घर पूजा, वो यात्रावनेर निमित्त म ऑर्केस्ट्रार कार्यक्रम करतो रूचू, असे विविध प्रकारे कार्यक्रम म ऑर्केस्ट्रार करूचू। तो वरसारू एप्रिल महिना आणि मे महिना कार्यक्रमेर जो तारीख छ बुकिंग छ, तो वरसारू मन जरा ज्यादा कार्यक्रमेर ऑर्केस्ट्रार लोड छ। तो वरसारू मिनाम किंवा 15 दाड़ेम ई जो आपणो MS 13 Solapuri web series comedy छ, तो ई हाईज काढतो रेवाळो छू। आणि ओरे पच कामेर जर मर ऑर्केस्ट्रार कामेर जर मर लोड कम हेगो, तो ओरे पच आजी नवनवीन कॉमेडी वीडियो जो छ एकदम फास्ट सुरू करेवाळो छू। तमार तांडेम पण यात्रा हेणू किंवा पुण्यतिथी हेणू, असे विविध प्रकारे जर कार्यक्रम हेणू तो मन संपर्क करो। मार मोबाईल नंबर छ 9764178058 आणि कमेंटेम पण मन देव। तमाने जर कार्यक्रम करे हेणू तो गोरगरीबेन परवडणू हाणू कार्यक्रम म करूचू। तो तमने माहिती जेणू म कार्यक्रम किम करूचू। पुण्यतिथी निमित्त जो कार्यक्रम रच, वो पुण्यतिथी निमित्त कार्यक्रमेम तो जो एक्सपायर हेमेलोच, जो मरमेलोच, वोर उपरेन कार्यक्रम पूर्ण रात जागरणेर कार्यक्रम रच। तो रवाडेरो कार्यक्रम मारो रच। तो वरसारू तमनेन भी तमार तांडेम जर कार्यक्रम करे तो मन संपर्क करो। म तमारो लाडको गायक आकाश चव्हाण। तो भियाओ, ई विषय वेगळो वेगळो, कारण ये जो पुण्यतिथी आणि जयंती असे कार्यक्रमेमुळं मन वेळ मळरो कोनती। वरसारू MS 13 Solapuri web series ई कॉमेडी शो जो छ थोडा स्लो चालरोच आणि जरा लेट पण म व्हिडिओ कररो छू। तो येच कारण छ की व्हिडिओ लेट का बनायर, कारण यात्रा, पुण्यतिथी, जयंती असे विविध प्रकारे कार्यक्रमेर लोड आमेलोच, तो वरमुळच थोडा तम पण रिलॅक्स रो, कारण ये जो लोड संपेर बाद म कार्यक्रम आजी, जो आपणो MS 13 Solapuri web series छ, ई फास्ट सुरू करेवाळो छू। तमने तो आवडरीच आणि भरपूर सपोर्ट पण कररे छो। तो आजी ज्यादा सपोर्ट करणू करतानी म तमने हात जोडन केरो छू, कारण नवनवीन जर कॉमेडी जर म तमार समोर लाय, तमार मनोरंजन हेरीच, म तमारो मनोरंजन कररो छू। काही ठिकाणी तो म कार्यक्रम करेन जारो छू, वो ठिकाणी जो हमारे काकी दादी नानक्या मोठ छिचा पर काही केरेस, भिया तार जन्नाती comedy web series आईस, जन्नाती हम टीव्ही देखेर जरा कमच करनाकेचा, कारण तारच व्हिडिओ कन्ना यूट्यूबेन आया ई वाट देखरेचा। तो भियाओ, वाट हाईच देखते रो, हाईच सपोर्ट करते रो, कारण म तमारो लाडको गायक आकाश चव्हाण असेच नवीन कॉमेडी व्हिडिओ लावाळो छू। तो वरसारू तम कती जामो तो फक्त आकाश चव्हाण ये यूट्यूब चॅनले परच रो। जय सेवालाल, जय सेवालाल।